मार धार, हंसी मजाक अउ मया के सुग्घर पारिवारिक एक अउ पिक्चर के रिलीज डेट आ गे हे। ओखर से पहिली फिल्म के ट्रेलर ह यूट्यूब म रिलीज हो गे हे। संगवारी हो, मैं ह बात करत हूँ 23 जून को पर्दा म रिलीज होवइया नवा पिक्चर राधे श्याम के। आप मन ला ये जानकर अड़बड़ खुशी होही कि ये फिल्म म बॉलीवुड के दिग्गज कलाकार ह काम करे हे। नाम बताहूँ, ओखर से पहिली फिल्म के ये झलक देखव। ये छत्तीसगढ़ के सबले बड़का मारधार फिल्म होने वाला हे। ये फिल्म म एक्शन स्टार दिलेश साहू, संजू के दुल्हनिया फेम लक्षित झा उछल कूद के साथ फाइट करत हुए नजर आही। संगे संग कपड़ा खोल के बॉडी घलो दिखाही। फिल्म म सृष्टि देवांगन, गरिमा शर्मा, जीत शर्मा, ऋचा शर्मा, लीजेंड एक्टर रजनीश झांझी के अलावा पुष्पेंद्र सिंह, उपासना वैष्णव, अजय पटेल खतरनाक गुंडा के भूमिका म नजर आए हे। बात करबो बॉलीवुड हीरो के। नाम बताए से पहिली मैं हा बात करहूँ 1990 में आइस आशिकी फिल्म के। अभिनेता राहुल राय हा एक रात म सुपरस्टार बन गे। ओखर नाम हा देश दुनिया म छा गे। ये फिल्म हा ओला नवा पहचान दिलाइस हे। अब वो हा छॉलीवुड सिनेमा म घलो डेब्यू करत हे। आप मन ल ये जानकर हैरानी होही कि फिल्म म वो हा हीरो के रोल म नहीं, बल्कि विलेन के भूमिका म नजर आही। त 33 साल बाद छॉलीवुड सिनेमा म ओखर नवा अवतार लोगन मन बर बहुत ही रोचक रही। ये फिल्म के डायरेक्टर छत्तीसगढ़ के जाने माने निर्देशक अभिषेक सिंह हे। अभिषेक हा अब तक दबंग दरोगा, मैं दिया तैं मोर बाती फिल्म बनाए हे। अब देखना होही कि अवइया नवा फिल्म का कुछ कमाल कर पाथे। 23 जून के अगोरा हे। संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त बिल्कुल लाइक करू, सब्सक्राइब करू। मोर साथ अउ अवइया नवा छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे म घलो गोठ बात करबो। त अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।